ना भाई जी, थे जाओ। विज्ञान में एक शब्द चाले है सुपरनेचुरल, माने दुनिया सूं परे री बात। याद करो कि दादी नानी री कहाणियां में एड़ी शक्ति रो कैरेक्टर वेतो, जिने भूत प्रेत, ओपरी पराई, दैत्य डाकण केवे। कांई ए कहाणियां आज भी रेलेवेंट है? कांई भूत प्रेत या आ सुपरनेचुरल पावर कोई देखी, महसूस करी? ओ ई जाणण ने मैं गया जोधाणे शहर मांय और बठे म्हाने मिलिया। जय शंकर सा। जय शंकर सा। आपरो शुभ नाम? मारो नाम अनुजा। तो अनुजा जी, कदी आपरो एड़ो कोई अनुभव रह्यो है, भूत प्रेत चुड़ैल डाकण एड़ो? हाँ, रह्यो है, बहुत, मतलब बहुत ज्यादा पर्सनल रह्यो है, बहुत ज्यादा खास लोगों में, हाँ, ब्योरो रह्यो है। बहुत साल पहले री बात है, गुणनबी री बात है। उण टाइम वा बच्ची बहुत छोटी ही, वेला शायद नी 10-12 साल री बच्ची ही वा। अच्छा। और उणरे लारे वा मिठाई लेवा ने गई और उणरे लारे कोई औरत पड़ गई। वो बात ब्योरो घर वालों रे सामने आई बराणू रे मायने निकलने। औरत मतलब आत्मा टाइप यूं? हाँ, आत्मा ही। वा पूरो पछे इंट्रोडक्शन दियो खुद रो। जिकी उण मायने गई, वा उण आपरो पूरो इंट्रोडक्शन भी दियो। अच्छा। जरे वा कांई करियो के बहुत साल बाद में बराणू रे मायने उणने बुखार चढ़ियो बच्ची ने, वा 10th में ही। तो के भाई बुखार है, बुखार है, कोई के निकालो है, और सब करियो। उणरे बाद में उणने नी एक दिन अचानक ही उणरा पापा मंदिर जा रिया भूतनाथ। वे उणने कहे, देख बच्चा, मैं जान आऊं। तो वा उणरे सामे, पापा रे सामे आपरे नहीं देख्यो, क्योंकि पापा रुद्राक्ष पहरन हो। अच्छा। पापा रे ज्यूं ही उणरा पापा घर मूं निकलिया और वा एकदम आपरे उण मायने आई पूरी पावर में। आने जबरदस्त है के करण लागी, उठा पटक सब करण लागी और बाहर जाऊं नी। उणरे घर रे पाखती कोई एक अच्छी मैच्योर बुढ़ा हा, वे आया, वे देख्यो, वे कहे नहीं भाभी जी ने बिल्कुल घरूं बाहर मत जावण दो। और सब हनुमान चालीसा, सुंदरकांड, सब चारों तरफ सब करना चालू हुया। उणने कीकर ही करने बांध ने राखी वा, जो मतलब म्हारे जेड़ी लुगायां ने भी वा पछाड़ री। खतरनाक। हाँ, इतनी छोटी छोरी भी। और एक जणी रे तो मतलब इतो जबरदस्त धक्को दियो कि उणरी पीठ में लोहे रे बक्से री भी लाग गई। आ हालत थी, यूं करने दूजे दिन पछे वे कोई जगह बताई, बठे पचेटियां माथे, बठे लेने गया और वे आपरे तरीके हूँ सब पूछियो, जरे वा आपरो इंट्रोडक्शन दियो कि मैं, म्हारो नाम और आ मने, मैं इणने पूछियो कि भाई मैं भी मिठाई खाऊंला, आ जाऊं? आ मने कह्यो आजा, मैं आयगी और काले री रात अगर आ घरूं बाहर आ जाती तो मैं इणने ले जाती। आ सच्ची ही कहानी। तो के अबे, तो के अबे मैं नहीं, तो के अगर आज वा इण कने आई तो हालत खराब कर दूंला थारी। उण बच्ची री आंखें में आप वो सोचो, मुट्ठी भर भर ने लाल मिर्ची डाली। और मतलब मैं लोग खुद प्रत्यक्ष देखियो। और पछे उणने उठूं अठूं लगान इतनी फीट तक री जगह तक दौड़ाई उणने जबरदस्त। दौड़ाई, वा जान तड़ास खान छोरी पड़ी, पड़तो ही वा आपरी ओरिजिनल चीज में आयगी, वा निकल चुकी उण शरीर में। और कितना दिन रो ये प्रोसेस चल्यो? और मतलब वो वा बीमार तो काफी टाइम हूँ ही वा। बुखार, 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 बुखार ही चल रियो, कोई के निकालो, कोई के पीलियो, यूं करके बहुत टाइम वा हर 2-4 महीना में बीमार पड़ जाती। लेकिन वा जिकी उण टाइम में जिकी बीमार पड़ी कि वा जबरदस्त ही बीमार पड़ी और पड़तो ही उणने वठे वे जिका समझदार लेडीज हा, वे उण लोगों ने, मतलब उणरे घर वालों ने कह दियो कि इणने बारे बिल्कुल घरूं बारे मत निकलण दीजो। वा वठे जिण टाइम उणरे पंडित रे सामे गया, जरे बोली गई, वा कह्यो कि अगर है नी काल रात रा बारे आ जाती, तो मैं इणने म्हारे साथे ले जाती। और जो ये बाबा और भूत निकालने वाला जो भी तांत्रिक होया करे, तो इणमें आपरो कितरो यकीन है? है, विश्वास है वे, क्योंकि आ चीज म्हे लोग प्रत्यक्ष देखी तो पहली तो नहीं मानता, लेकिन उण टाइम रे मायने आ सन 92 री बात है, अपर जोधपुर पचेटिया हिल माथे रहता, अबे तो वे पंडित साहब नहीं है, व्यारे वंशज है, लेकिन व्यारी वाली बात नहीं है व्या में, लेकिन व्यारे मायने बहुत पावर ही, आ चीज वे बहुत जल्दी कैच करता, बहुत ज्यादा वाली पावर ही व्या में। तो आपने कई लागे कि ये जो भूत भगाण वाला वे, वे कई करे जो आत्मा या भूत जो है वो छूट जा? तो कुछ लोग तो में कई ढोंगी वे, कुछ लोग तो हकीकत वे एड़ा समझदार, वे वो चीजों ने, वे नब्ज ने उणने पकड़ ने राखे, नस पकड़ियोड़ी वे, वेने ध्यान पड़े, तो उण हिसाब हूँ और सच भी है। और जेड़ो हो, मैं जिको देखियो हूँ बचपन में, 89, 89 हूँ लगान 92 तक रे मायने, तो वो एकदम सब सच हो। तो आपने कई लागे, जैसे कोई भी इंसान कटे भी जाई रियो, तो कितर भूत, प्रेत, जो भी आत्मा, जो भी एड़ी चीजां है, कितर लागे? वे इण वास्ते लागे कि आपे आज रे टाइम में मशीनी युग हो गयो, विज्ञान रो युग चल रियो, उण मायने लोग कई चीजां माथे विश्वास नहीं करे। और लेकिन वे कुछ चीजों आज भी है, जैसे कहता जो पहली बड़ा लोग कहता कि भाई छोटी उम्र में डेथ हो जावे, अकाल मौत हो जावे, तो वे पछे वेरी आत्मा भटके ही जे। क्योंकि वा जकी लुगाई वा आपरो पूरो इंट्रोडक्शन पूरो अच्छी तरह करायो, वा एक अच्छी फैमिली हूँ बिलोंग करती, वो मतलब वो पूरो बतायो है कि मैं किन घरूँ हूँ वो, और कई मारो परिवार ही, कितनी मारी शादी ने कितना साल हुया, बस सब आपरो पूरो जगह रो बीजो के वटे जाओ, वटे पतो करो। उन्हें मतलब बच्ची रे ठीक हुई और बाद में उन्हें घरवाला वटे उन जगह रो पतो करियो भी हो। तो एक एक बात सच्ची कि उन छोरी री जिकी वा ही जो उन्हें लगी, उनी छोरी री डेथ, लुगाई री डेथ 86 में हुई। अच्छा, 3 साल पहले। हाँ। और वा फांसी खाने मरी। उन्हें एक बच्चो नहीं हो रियो, यानी 80 में शादी हुई और बच्चो नहीं हो रियो, इन वास्ते उन्हें ससुराल वाला ताना देता। इन वजह कई के पछे वा फांसी खाई गई 86 में। और 89 में तो कांड हुई ज गयो कि उन्हें वा मिली और वा आई गई। अच्छा, आप आज तक कई उपाय हुणिया है कि ऊपरी हवा हूँ बचणो है तो यो करो? कोई कहे भाई कि बाहर निकलो आप कटे रात बिरात एड़ी टाइम जाओ तो राई साथे लेन जाओ, चक्कू साथे लेन जाओ, और जंगल वंगल में जाओ तो आप थोड़ा बटे बाथरूम वगैरह वो सब टॉयलेट रो ध्यान राखो, बटे बैठने कटे नहीं करनो, ये सब चीजों तो है ही जे। बाकी कुछ नहीं तो सबसे बड़ो नाम है पर जय शंकर ने जय हनुमान चालीसा चलाओ, बजरंग बली रो नाम चले, वटे कोई संकट आवे ज कोनी। आप अबार जितनी भी कहानियां हुणी, इणमूं कुछ आप बीती है, कुछ हुणी हुणाई है, और एड़ी कहानियां माथे एक राजस्थानी में फिल्म बणी है नुचवाना, जिणमें बतायो कि भूत प्रेत होया करे कि नी होया करे, बाबा फकीर होया करे कि नी होया करे, कितरा ही सच्चा है, कितरा ही ढोंगी है। इण माथे आ फिल्म है, तो जल्दी से डाउनलोड करो स्टेज ऐप और देखो आपणी बोली राजस्थानी में फिल्म नुचवाना। डाउनलोड करें स्टेज ऐप।